नमस्कार भाई लोग, हम धर्मेंद्र खरवार आज फिर एक गौरी गाना लेके आए बानी। वो खेसारी भैया के गावल ह। हमरा आशा ना पूर्ण विश्वास बा कि हमारा आवाज़ में तनी लोग के अच्छा लगे। काहे कि उनका आवाज़ में जब अच्छा लगता तो हमारा आवाज़ में अच्छा ना लगी। गा के सुनाओ। जेकरा मना बिगड़ी है ओके लोग के बिगाड़ी। जेकरा मना बिगड़ी है ओके लोग का बिगाड़ी। जे कृपा भगवान के निर्बल न कबो हारी। जेकरा मना बिगड़ी है ओके लोग का बिगाड़ी। हरदम तो बुरा चाहेला दुनिया में हो मुदैया। ईश्वर के बिना मर्जी के डोलेला ना पतैया। हरदम तो बुरा चाहेला दुनिया में हो मुदैया। ईश्वर के बिना मर्जी के डोलेला ना पतैया। परमाड़ बादू शासन के परमाड़ बादू शासन के हारल खिचत में साड़ी। जेकरा मना बिगड़ी है ओके लोग का बिगाड़ी। परेशान भले होला मन दुश्मन के दाव से। ऐसन भी होला जग में दर्द होला न घाव से। परेशान भले होला मन दुश्मन के दाव से। ऐसन भी होला जग में दर्द होला न घाव से। मर ध्वज के बेटा बचल जेकरा मर ध्वज के बेटा बचल जेकरा सिर पर चलल यारी। जेकरा मना बिगड़ी है ओके लोग का बिगाड़ी। जेकरा मना बिगड़ी है ओके लोग का बिगाड़ी। भाला न होला ओकरा जे दूसरा के चाहे बुरा। भाला न होला ओकरा जे दूसरा के चाहे बुरा। लोभिया काम चोरवन के सपना रहे अधूरा। भाला न होला ओकरा जे दूसरा के चाहे बुरा। लोभिया काम चोरवन के सपना रहे अधूरा। लिखे महेश गीतिया के लिखे महेश गीतिया के गावत बड़े खेसारी। जेकरा मना बिगड़ी है ओके लोग का बिगाड़ी। जेकरा मना बिगड़ी है ओके लोग का बिगाड़ी। नमस्कार, प्रणाम। अगर अच्छा लगे हमारी गीत तो हमारे चैनल के लाइक सब्सक्राइब और शेयर करने को भूला के, ताकि शेयर करो जा तो हमारो मनोबल बढ़े। लोगों देखी तो सब्सक्राइब करी। ठीक बा।